लोगावा पागलाई। माला बेचे मम्मी संगे रहली उताई। नीली नीली अखिया देखी के लोगावा पागलाई। हो गईले वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला में आके वायरल हो गईले। आके वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला में आके वायरल हो गईले। आके वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला। ऑन्स रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरनगढ़ बारा। ओठवा गुलाबी ओकर गजब मुस्कान हो। कुंभ मेला में लेके अइले माला के दुकान हो। ओठवा गुलाबी ओकर गजब मुस्कान हो। कुंभ मेला में लेके अइले माला के दुकान हो। हो गईले वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला में आके वायरल हो गईले। आके वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला में आके वायरल हो गईले। आके वायरल हो गईले मोनालिसा कुंभ मेला। लाखों लोगवा भइल दीवाना उगत रोजऊ मीडिया हो। संतोष तिवारी और अरविंद अकेला हाला भइल पूरा इंडिया हो। लाखों लोगवा भइल दीवाना उगत रोजऊ मीडिया हो। सरोज भन समय अरविंद अकेला हाला भइल पूरा इंडिया हो।